बुलेटिन का आगाज़ करें और अब आपको बताएं, कराची वाले पानी ज़ख़ीरा कर लें। 3 दिन मुश्किलात रहेंगी। मुख्तलिफ इलाकों में आज से बुध तक पानी बंद रहेगा। चनेसर टाउन, जिन्ना टाउन, केमारी, क्लिफ्टन और सदर के इलाके शामिल। गुलशन टाउन, जमशेद टाउन, लियाकताबाद और नॉर्थ नाज़िमाबाद भी मुतासिर होंगे। इसी हवाले से तफसीलात जानेंगे सलमान सलीम से, आगाह कीजिएगा। देखिए, बहुत शुक्रिया। वाटर कॉरपोरेशन की जानिब से कराची के शहरियों के को पानी की फराहमी को यकीनी बनाने के लिए मुताबिक दिखाई देती है। साथ ही 200 MGT पानी सप्लाई करने के लिए जो वाटर बोर्ड की लाइनें हैं उनकी मुरम्मती काम जो है वो जारी है। इस वक्त हम गुलशन टाउन में मौजूद हैं और 3 रोज़ तक पानी जो है वो पानी की सप्लाई मुअत्तल रहेगी। कराची के मुख्तलिफ इलाके हैं जिनमें अगर हम बात करें तो केमारी, क्लिफ्टन, सदर, लियाकताबाद, नाज़िमाबाद के कुछ इलाके हैं जो इसमें शामिल हैं। इसी तरह गुलशन टाउन हो गया और चनेसर गोट हो गया। जिन्ना टाउन में जो है वो पानी की जज़वी जो है वो हम लोग देखते हैं कि मुअत्तल जो है वो रहेगी और ये मुरम्मती काम जो है वो आज से शुरू किया जाएगा। मेरे कैमरामैन फरहान आबिद भी आपको जो है वो दिखा सकते हैं कि वाटर कॉरपोरेशन की जानिब से ये पूरी जगह जो है वो खोदी जा रही है और यहाँ पर जो है वो लाइन डाली जाएगी। ये मेन यूनिवर्सिटी रोड है, सफारी पार्क के बिल्कुल अपोजिट का ये एरिया है जो कि गुलशन टाउन के अंदर आता है। और रोड की अगर हम लोग सूरत हाल की बात करें तो देखिए सामने जो है वो BRT का मंसूबा बन रहा है और जिसकी वजह से कुछ लाइनें जो है वो डैमेज हो गई थी। ताहम वाटर कॉरपोरेशन जो मुरम्मती काम है उसका आगाज़ जो है वो किया जाएगा और 3 रोज़ के अंदर जो वाटर कॉरपोरेशन की जानिब से बताया जा रहा है कि 3 रोज़ के अंदर जो है वो लाइन पानी की जो है वो उसका जो मुरम्मती काम है वो मुकम्मल कर लिया जाएगा। उसके बाद जो यहाँ के इलाका मकीन है, शहर के मुख्तलिफ इलाकों की जो इलाका मकीन है जिनको 3 रोज़ तक पानी नहीं दिया जाएगा, उनकी पानी की जो मुश्किल है वो आसान हो जाएगी और उनको पानी की फराहमी जो है उसको यकीनी बनाया जाएगा। जी, पानी की फराहमी को यकीनी बनाया जाएगा। सलमान सलीम हमें अपडेट कर रहे थे। सलमान, बहुत शुक्रिया आपका। KMC महकमा चार्ज पार्किंग जो है कानूनी वैले पार्किंग वसूल करने वालों के खिलाफ मुतहरिक। ज़िला शर्की के शादी हॉल्स, बैंकेट और रेस्टोरेंट के खिलाफ कार्रवाई की गई। हमारे नुमाइंदे शेख मुख्तार इस वक्त डिप्टी डायरेक्टर चार्ज पार्किंग सैयद मैसम अली जैदी के साथ मौजूद हैं। तफसीलात उनसे जानिएगा, बताइएगा। जी बिल्कुल, बल्दिया उज़्मा कराची पार्किंग माफिया को लगाम डालने के लिए काफ़ी मुतहरिक दिखाई देती है। आज जो है ज़िला शर्की के जो यहाँ पर हॉल्स बने हैं, बैंक्वेट बने हैं और वेले पार्किंग गैर कानूनी तौर पर वसूल की जा रही थी, उनके ख़िलाफ़ जो है कार्रवाई की गई है। हमारे साथ इस वक्त जो है डिप्टी डायरेक्टर महकमा चार्ज पार्किंग मौजूद हैं, हम इनसे बात करेंगे। ये बताइएगा कि आज जो है कार्रवाई की गई है, काफ़ी सामान भी जब्त किया गया है, तो कितनी कामयाबी मिली इसमें आपको? जी, असल में मेयर कराची जनाब मुर्तज़ा बाब साहब और सीनियर डायरेक्टर चार्ज पार्किंग नबील बलूच साहब की हिदायत पर ऑपरेशन जारी है। आज तीसरा रोज़ा 3 दिन से जारी है। जो इलीगल वैलिड पार्किंग है के ख़िलाफ़ हम काम कर रहे हैं। शादी हॉल, रेस्टोरेंट वगैरह हमने इनको नोटिस जारी किए थे 10-15 दिन पहले कि आप अपनी कंपनी रजिस्टर्ड कराएं, क्योंकि इनका हमारे पास रिकॉर्ड नहीं है कोई। हम चाह रहे हैं इनका रिकॉर्ड मेंटेन हो और जो इससे जो रजिस्टर्ड होंगे, जो उससे रेवेन्यू आएगा हमारे पास, उससे KMC में हमें फ़ायदा बहुत होगा। तो मज़ीद आइंदा आने वाले दिनों में क्या इरादा है? जिन शादी हॉल्स और बैंक्वेट के ख़िलाफ़ कार्रवाई की गई है, तो क्या दोबारा उनका चेक एंड बैलेंस के लिए कोई निज़ाम भी वज़ा किया? आज हमने सिर्फ इनके सामान उठाया है और काफ़ी जैसा आप देख रहे हैं इनका सामान हम उठा के लेके आए हैं। हम इनको बाउंड करके आए हैं। अगर 1 हफ्ते बाद इनको दोबारा चेक करेंगे, अगर इन्होंने हमसे रब्ता नहीं किया फिर हम इनका काम बंद कराएंगे। आज हमने इनका काम बंद नहीं कराया है, सिर्फ हमने इनकी सामान उठाया है और इनको हमने कहा है कि हमारे ऑफिस आएँ और अपनी कंपनी को रजिस्टर्ड कराएँ। जी बिल्कुल, इनका यही कहना है। आज जो है जो कार्रवाइयाँ की गई हैं इनकी जानिब से, तो ये वार्निंग दी गई है तमाम शादी हॉल्स और बैंक्वेट के मालिकान को कि वो वेले पार्किंग जो है बाकायदा तौर पर बल्दिया उज़्मा कराची के महकमा चार्ज पार्किंग में रजिस्टर्ड कराएं। इनकी जानिब से कहा गया है कि गैर कानूनी पार्किंग को फौरी तौर पर रोका जाएगा। इस शहर से पार्किंग माफिया को लगाम डालने के लिए हर मुमकिन इक़दामात उठाए जाएंगे। जी, बुलेटिन में आगे बढ़े और अब आपको बताएं, लियाकताबाद डाक खाना पर फ्लाईओवर्स के दोनों तरफ अहम शाहराहें टूट फूट का शिकार हैं। धूल मट्टी से लोगों का जीना दोभर हो गया। इसी हवाले से आगाह कर रहे हैं वसीम शाह, आगाह कीजिएगा।
جی بالکل، دیکھیں اس وقت ہم کراچی ڈسٹرکٹ سینٹرل کے علاقے لیاقت ڈاکخانہ پہ موجود ہے. یہاں پہ آپ میرے پیچھے دیکھ سکتے ہیں روڈ ٹوٹ پھوٹ کا شکار ہے. یہاں پہ لوگوں کو انتہائی مشکلات کا سامنا کرنا پڑ رہا ہے. دھول مٹی یہاں سے اٹھ رہی ہے. روڈ پہ بڑے بڑے کھڈے پڑ چکے ہیں. یہاں پہ اس وقت پیک آورز میں ٹریفک شدید جام ہو جاتا ہے. یہاں پہ لوگ کاروبار کرتے ہیں. عوام ہمارے ساتھ موجود ہے. عوام سے پوچھتے ہیں کہ ان کے کیا مسائل ہے. جی آپ بتائیے گا کہ یہ روڈ یہاں پہ ٹوٹ پھوٹ کا شکار ہے, کب سے نہیں بنا ہے اور کیا کیا مسائل ہیں؟ بھائی یہ روڈ تقریباً 13 سال کا عرصہ گزر گیا, اب تک یہ روڈ بنا نہیں ہے. ادھر دکانداروں کو, ریسٹورنٹ والوں کو بھی مشکلات کا سامنا ہے. جی جیسے کہ آپ نے عوام کے مسائل سنے, یہ دونوں ٹریکس جو ڈاکخانہ یہ پل ہے شارع پاکستان بھی کہلاتا ہے, اس کے نیچے دونوں ٹریک سے تقریباً 1 کلومیٹر کے دونوں طرف کے جو سڑکیں ہیں بالکل ٹوٹ پھوٹ کا شکار ہے. یہاں سے دھول مٹی اٹھ رہی ہے. آپ اس طرف دیکھ سکتے ہیں مارکیٹس بنی ہوئی ہے. ان کو بڑی مشکلات کا سامنا کرنا پڑتا ہے کیونکہ لوگ آتے ہیں یہاں پہ, کھانے پینے کی اشیاء فروخت ہوتی ہیں, مٹی اٹھ رہی ہے تو اس کی وجہ سے سانس کے مسائل بھی پیدا ہو رہے ہیں, بیماریاں پیدا ہو رہی ہیں. ایک طرف پتھارے کھڑے ہوتے ہیں, رکشہ آتے ہیں, تو یہاں پہ پیک آورز میں ٹریفک شدید جام ہو جاتا ہے. میئر کراچی جو کراچی کے جو نا ڈیولپمنٹ کے بڑے دعوے کرتے ہیں, ہم ان سے یہ دیکھتے ہیں کہ یہاں پر جو 13 سال سے جو لوگ کہہ رہے ہیں کہ یہ سڑک ابھی تک بنی نہیں ہے, جو کہ بہت ہی مین سڑک ہے, جو بہت تشویشناک بات ہے کہ ابھی تک یہاں پر کوئی کام شروع ہی نہیں ہوا, نہ اس پہ کوئی عمل درآمد ہوا ہے کہ اس پہ کوئی کام کرنا ہے. جی کراچی کے ضلع غربی کے علاقے ہریانہ کالونی میں 8 ماہ سے گیس کے سنگین مسائل موجود ہیں. علاقہ مکین پائپ لائنوں میں گیس کی آمد کے منتظر. تفصیلات وسیم افتخار کی اس رپورٹ میں. گیس پائپ لائنیں اور میٹر موجود, پھر بھی 8 ماہ سے گیس غائب. یہ کہانی ہے ہریانہ کالونی کی, جہاں سنگین گیس مسائل نے شہریوں کی زندگی اجیرن کر دی. جدید دور میں شہری لکڑیوں پر کھانا تیار کرنے پر مجبور. علاقہ مکین کہتے ہیں کہ گیس مسائل نے پریشان کر دیا. SSGC کے شکایتی دفتر میں صارفین کے ساتھ حتیٰ کہ آمیز رویے کے ساتھ بات کی جاتی ہے. گیس کے ہزاروں روپے کے بل آتے ہیں, جن کی ادائیگی کے باوجود گیس کے لیے ترس گئے ہیں. 9 مہینے ہو گئے تب سے گیس کا مسئلہ چل رہا ہے. بل ڈبل آتے ہیں, گیس آتا ہی نہیں ہے. صبح میں ناشتے میں تکلیف ہوتا ہے اور دن کو جو نا مسئلے, بچے جو نا اسکول جاتے ہیں, لوگ کام پہ جاتے ہیں تو بڑی پریشانی ہوتا ہے. ادھر لکڑی کے پیچھے بھاگو, ادھر گیس نہیں ہوتا ہے, سلنڈر. تو ہزاروں مسائل ہے. حکومت سے ہماری اپیل ہے کہ گیس کا مسئلہ ہمارا فوراً حل کیا جائے. یہ ہمارے سندھ حکومت سے اپیل ہے کہ ہمارا گیس کا مسئلہ حل کرے. ہم لوگ گیس کے دفتر میں جاتے ہیں تو وہ لوگ ہم سے تمیز سے بات ہی نہیں کرتے ہیں. وہ اتنی نظر انداز سے ہم کو دیکھتے ہیں کہ ہم کو شرم آ کے ہم اپنے بل واپس رکھ کے آ جاتے ہیں. نہ کم کرتے ہیں اور بل 10,000 15,000 12,000 یہ بل آتا ہے اور گیس کا نام و نشان نہیں ہے. 50 روپے کلو لکڑی ہے. لکڑی لیتے ہو ایک ٹائم کا چائے پک جاتا ہے بس اس میں. تو ہم لوگ کیا کریں بھائی. دور حاضر میں سوئی گیس زندگی کا حصہ اور اہم بنیادی ضرورت بن چکی ہے. تاہم اس کے حصول کے لیے شہریوں کو روزانہ مشکلات اٹھانی پڑتی ہیں. کیمرہ مین آغا رفیق کے ساتھ بسیم افتخار, سٹی 21. روشنیوں کے شہر میں بجلی کی آنکھ مچولی جاری. مومن آباد بھی بجلی کی لوڈ شیڈنگ سے متاثر ہونے لگا. علاقہ مکینوں نے ہر ماہ بجلی کے بلوں کی ادائیگی اور سٹار کسٹمر ہونے کا دعویٰ کیا. مکین کہتے ہیں کہ ہماری PMT سے 80% سے زائد بلوں کی ادائیگی ہوتی ہے. بسیم افتخار کی رپورٹ دیکھیں. کے الیکٹرک کا کراچی کے 70% علاقوں میں بلا تعطل بجلی کی فراہمی کا دعویٰ. شہر کے 30% علاقے بجلی چوری اور بلوں کی ادائیگی کی شرح کم ہونے کے باعث لوڈ شیڈنگ کا شکار. مومن آباد آمازائی محلے کے مکین بجلی کو ترس گئے. کہتے ہیں ہر ماہ بجلی کے بل باقاعدگی سے بھرتے ہیں. پورا علاقہ اسٹار کسٹمر کی فہرست میں آتا ہے. ہماری PMT سے 80% بلوں کی ادائیگی ہوتی ہے. اس کے باوجود 10 گھنٹوں کی لوڈ شیڈنگ کی اذیت جھیلنی پڑتی ہے. ادھر 2 گھنٹہ بجلی نہیں ہوتے تو یا 2 گھنٹہ بجلی ہوتے تو 4 گھنٹہ نہیں ہوتے. ٹھیک ہے, سمجھے. یا قسم کی 8 گھنٹہ ڈپٹی ہوتے تو 12 گھنٹے ڈپٹی نہیں ہوتی. یہ نہیں بجلی نہیں ہوتے بھائی, بڑی پریشانی ہوتے. جتنی لائٹ آتی نہیں ہے اس سے زیادہ لائٹ جاتی ہے. صحیح ہے. اور ادھر بڑی پریشانی ہے لائٹ کی وجہ سے. صحیح ہے بھائی. اور یہ اورنگی ٹاؤن ہریانہ کالونی امازائی چوک کا PMT ہے. اور سب سے بڑی بات یہ ہے کہ اس PMT سے جو ہے علاقے بہت دیے ہوئے ہیں, یعنی اس کی لوڈ بہت زیادہ ہے. گزارش ہے کہ اس کے اندر ایک PMT بھی بڑھائی جائے اور یہ لوڈ سیٹنگ بند کی جائے. بجلی کی بندش سے علاقے میں کاروباری سرگرمیاں بھی متاثر ہوتی ہیں.
कम से कम 3-3.5 घंटे की लोड शेडिंग है। 1.5 घंटे लाइट आती है तो 3 घंटे लाइट नहीं होती है। इस वजह से काम हम लोगों का बहुत ज़्यादा ख़राब हो गया। और एक काम तो लाइट की वजह से वैसे भी नहीं, और रात को तो लाइट होती ही नहीं है दिन। इस वजह से नहीं काम हो सकते हैं, नहीं आगे ऑर्डर पूरा कर सकते हैं। इस वजह से काम का बहुत, बिजली की वजह से बहुत असर पड़ा। इलाका मकीनों का हुकूमत से मुतालबा है कि बिजली की लोड शेडिंग का खात्मा किया जाए। कैमरामैन आगा रफीक के साथ बसीम इफ्तिखार, सिटी 21। वाटर एंड सीवरेज कॉरपोरेशन की नाअहली। इलाहाबाद 10 नंबर पर सीवरेज लाइन के मरम्मती काम के दौरान गैस पाइपलाइन टूट गई। कई घंटों तक गैस की फराहमी मुअत्तल रही। इलाका मकीनों को शदीद मुश्किलात का सामना। तफसीलात काविश मेहमन की इस रिपोर्ट में। छुट्टी वाला दिन लियाकताबाद के मकीनों के लिए अजियतनाक बन गया। गैस पाइपलाइन मुतासर होने से गैस की फराहमी कई घंटों तक बंद रही। लियाकताबाद 10 नंबर पर सीवरेज लाइनों के मरम्मती काम के दौरान गैस पाइपलाइन अचानक टूट गई। SSGC हुक्काम का कहना है कि वाटर एंड सीवरेज कॉर्पोरेशन नाअहली का जिम्मेदार है। बेसिकली हमें जब इत्तला मिली तो यहाँ पे इससे पहले भी कोई काम हो रहा था वाटर बोर्ड वालों का, वाटर बोर्ड एंड सीवरेज बोर्ड का। तो जब उन्होंने काम करते हुए उनको हमने बताया भी था, इंटीमेट भी किया था कि यहाँ हमारा नेटवर्क है, यहाँ से आप लाइन को डिस्टेंस पे रखें, बट उन्होंने उसका कोई एहतियात नहीं किया। रिजल्टन मेरी लाइन को डैमेज किया और इतना बुरे तरीके से डैमेज किया कि उसके हवाले से पूरे इलाके की गैस की सप्लाई को बंद करना पड़ा। इलाका मकीन बोले छुट्टी के दिन गैस बंद होने से होटल से खाना खरीद कर लाना पड़ा। सर मुश्किलात तो होगी, गैस बंद है, सीवरेज की लाइन का मसला चल रहा था, सही है, लेकिन उन्होंने पाइपलाइन को उन्होंने बहुत तरीके से डिवीज कर दिया। घर में खाना बनाने के लेटे में सुबह का नाश्ता भी नहीं करा, दोपहर का खाना तक भी नहीं बना। भाई ये गवर्नमेंट से इतला है, गुजारिश है जल्द से जल्द हमारा काम हो जाए तो हमारे घर से होटलबाजी बच जाएगी। SSGC हुक्काम ने मरम्मती काम मुकम्मल करके इलाके में गैस की फराहमी बहाल कर दी। कैमरामैन हसनैन के साथ काविश मेमन, सिटी 21। कराची समेत सूबे भर में जान बचाने वाली अद्वियात की शदीद किल्लत। गुर्दों के अमराज हेपेटाइटिस A, रुबेला, खसरा और मम्प्स की वैक्सीन नापैद। टेटनस, इम्यूनोग्लोबुलिन और एंटी रेबीज अद्वियात भी नायाब। स्टोर मालकान कहते हैं कि अद्वियात कंपनियों से ही नहीं आ रही। तफसीलात मीर कीरियो की इस रिपोर्ट में। शहरियों के लिए बुरी खबर, अहम अद्वियात मार्केट से गायब। टेटनस, इम्यूनो ग्लोबुलिन और रेबीज से बचाव के लिए एंटी रेबीज, इम्यूनो ग्लोबुलिन, TB, कैंसर की अद्वियात भी मैसर न रही। स्टोर मालकान कहते हैं कि टेटनस इंजेक्शन 3 माह से नहीं आ रहा। अद्वियात की कीमतें बढ़ने के लिए किल्लत पैदा की गई है। बहुत सी मेडिसिन ऐसी है जो पिछले 2-3 महीने से जो है ना शॉर्टेज चल रही है उनकी, जैसे TB की हो गई और इसके अलावा टेटनस इंजेक्शन हो गया, बहुत शॉर्ट चल रहे हैं ना। तो वजूहत इसकी है कि जब इनको रेट बढ़ाने होते हैं मेडिसिन शॉर्ट हो जाती है 2-3 मंथ तक, उसके बाद जब आती है तो उसके रेट बढ़े हुए होते हैं। तबी माहिरीन के मुताबिक टेटनस के इन्फेक्शन को रोकने के लिए इस्तेमाल किया जाता है। बरवक्त वैक्सीन न मिलने से टेटनस और 30 से 40% केसेस में मौत का सबब बन सकता है, जबकि एंटी रेबीज इम्यूनो ग्लोबुलिन को रेबीज वैक्सीन के साथ देना जरूरी होता है। कैमरामैन वाहिद बलूच के साथ मीर कीरियो, सिटी 21। न्यू कराची टाउन की जानिब से यूनियन कमेटी नंबर 10 गोधरा कॉलोनी का 2100 रोड तामीर किया जा रहा है। 2 दहाइयों के बाद तामीर होने वाले रोड की तामीर से हज़ारों ताजरों और रहायशों को सहूलत मिलेगी। रिजवान अहमद की रिपोर्ट देखें। गोधरा कॉलोनी 2100 रोड धागा मार्केट से कपड़ा मार्केट तक तामीर किया जा रहा है। यूसी चेयरमैन फैसल कारी और इंचार्ज B&R डिपार्टमेंट फैसल सगीर ने रोड की तामीर के हवाले से आगाह किया। ये न्यू कराची टाउन का मंसूबा है और इसकी तकरीबन लंबाई जो है 2400 रनिंग फीट के करीब है और 60,000 स्क्वायर फीट के करीब लगभग ये काम है जो इस वक्त आपके सामने हो रहा है। और इंशाल्लाह आपके सामने जिस क्वालिटी और मेयार को बरकरार रखते हुए ये काम किया जा रहा है, क्योंकि हमारे चेयरमैन मोहम्मद यूसुफ साहब का ये ख़ास तौर पर क्वालिटी और क्वांटिटी पे हम किसी से भी कोई कंप्रोमाइज़ नहीं करते हैं। इस रोड की हालत ये थी, पिछले 10 साल से हम देख रहे हैं कि यहाँ रोड बिल्कुल बेकार सा था, ना कोई बंदा ठीक से चल सकता है, तो गाड़ियाँ तो बहुत दूर की बात है। और यहाँ एक बहुत बड़ी मार्केट है जिसे हम कपड़ा मार्केट, धागा मार्केट गोधरा से जानते हैं। चेयरमैन न्यू कराची टाउन मोहम्मद यूसुफ बोले कि सड़क की तामीर रिहायशियों का देरीना मुतालबा था, जबकि वाइस चेयरमैन शुएब बिन जहीर ने सहूलियात की फरहमी के बाद ट्रेड लाइसेंस की मद में टैक्स वसूली का अंदिया दिया। माजी के अंदर ही होता रहा है कि जितने भी लोग आते रहे वो सारे के सारे गबन और जो ना वो दिगर निज़ाम अपना सिस्टम चलाते रहे। इस दफ़ा जो है बल्दियात को जो निज़ाम मिला है उसमें मुंतखब नुमाइंदे जो आए जमात इस्लामी की तरफ से वो अमानत और दियानत के साथ जो है अपने शब रोज़ जो है अवामी खिदमत में लगा रहे हैं। तो मैं समझता हूँ जिस तरीके से यहाँ पे 20 साल के बाद इस सड़क की तामीर हो रही है और अहले इलाका बड़ा खुश हैं, मुतमईन हैं
اور اس کے بعد جب ان کو سہولتیں دے دی جائیں گی، جب ہم تقاضا کریں گے ان سے ٹریڈ لائسنس کے حوالے سے، تو انشاءاللہ یہ ٹریڈ لائسنس ہم وصول کرنے میں کامیاب ہوں گے۔ دیکھیں میری تو خواہش یہ ہے کہ اگر جس طرح سے سوئی سدرن گیس اپنا کام کر رہی ہے، اگر واٹر اینڈ سیوریج بورڈ بھی اپنا کام اسی طرح سے کر کے اپنا جو بالکل فرسودہ قسم کا تباہ حال انفراسٹرکچر ہے ان کا، لائنیں ہیں، اس کو اگر تبدیل کر دے اور اس کے بعد سڑکیں تعمیر ہو جائیں تو اس کے نتیجے کے اندر جو ہے وہ علاقوں کی شکل ہی بدل جائے۔ گودرا کالونی کو 16,000 یونٹس کے ساتھ پاکستان کی سب سے بڑی کاٹیج انڈسٹری کا اعزاز حاصل ہے، جہاں انفراسٹرکچر کی بحالی وقت کی اہم ضرورت ہے۔ کیمرامین اجلان چھیپا کے ساتھ رضوان احمد، سٹی 21۔ بلدیہ عظمیٰ کراچی کے تحت نرسنگ کے مختلف شعبہ کے لیے انٹری ٹیسٹ۔ کراچی بھر سے 300 سے زائد امیدواروں نے حصہ لیا۔ داخلہ ٹیسٹ کی نگرانی سندھ ٹیسٹنگ سروس پاکستان نے کی۔ فرحان خان کی رپورٹ دیکھیں۔ KMC کے تحت داخلہ ٹیسٹ سینکڑوں طالب علموں نے اپنی قسمت آزمائی۔ سٹی انسٹیٹیوٹ آف ہیلتھ سائنس میں نرسنگ کے مختلف شعبوں کے لیے داخلہ ٹیسٹ کا اہتمام کیا گیا۔ سندھ ٹیسٹنگ سروس کے ترجمان کے مطابق داخلہ ٹیسٹ کا نتیجہ 24 گھنٹے بعد ویب سائٹ پر جاری کیا جائے گا۔ 100 میں سے 50 مارکس لینے والا پاس ہوگا۔ سٹی انسٹیٹیوٹ آف ہیلتھ سائنس کے CEO شاہزیب نے کہا کہ گرینڈ انٹری ٹیسٹ کا مقصد نرسنگ کے شعبے کو آگے لانا ہے۔ ہم نے ایک انیشیٹ لیا ہے میر صاحب کے توسط سے، تعاون سے، ایک KMC سٹی انسٹیٹیوٹ آف ہیلتھ سائنسز ہم نے اسٹیبلش کیا ہے، اور اس کے اندر پورے پاکستان کے اسٹوڈنٹس کے لیے ہم اسکالرشپس کو ہم نے اناؤنس کیا۔ آپ نے دیکھا ہوگا کہ گرینڈ انٹری ٹیسٹ چل رہا ہے اسٹوڈنٹس کا۔ میئر کراچی کی جانب سے فری اسکالرشپ دینے کے اعلان پر طلبہ بھی خوش دکھائی دیے۔ کہتے ہیں اسکالرشپ دینے پر مرتضی وہاب کے شکر گزار ہیں۔ فی الحال تو 100% ہم نے پیپر دیا ہے، اب دیکھتے ہیں کہ ہمارا ڈک کیا ہے۔ اینڈ سیکنڈ اس کے یہ ہم لوگ کافی ٹائم سے ہم چاہتے ہیں کہ ہم لوگوں کو ایسے کوئی اپرچونیٹیز ملیں، اینڈ تھینکس ٹو مرتضی وہاب کہ وہ ہمیں یہ اپرچونیٹیز دیتے ہیں۔ فیس بک پہ میں نے ان کا ایڈ دیکھا تھا تو میں نے وہیں سے اپلائی کیا، اور میں نے آج خیریت سے ٹیسٹ بھی دیا ہے۔ انشاءاللہ امید ہے 60% مارکس آ جائیں گے، اور بہت اچھا لگا۔ یہاں کا مینجمنٹ مجھے بہت پسند آیا، بہت اچھے طریقے سے ہمارا ویلکم کیا گیا، اور یہاں کا اسٹاف بہت اچھا ہے، بہت خوش مزاج ہے۔ نرسنگ شعبے میں CNA کی 20، نرسنگ اسپیشلائزیشن کی 60 اور NA کی 50 نشستوں کے لیے ٹیسٹ لیے گئے، جس میں شہر بھر سے 300 سے زائد امیدوار نے شرکت کی۔ کیمرامین حارث کے ساتھ فرحان خان، سٹی 21۔